नाज़ नवाज़ अहम ख़बर शेयर पिया कई त सूबाई वज़ीर शरजील मेमण चयो आहे त वॾे वज़ीर कुर्बानी ॾेई पंहिंजी ज़मीन ऐं फसल ॿोड़ाए छॾियो आहे। कंहिंजी ख़्वाहिश ते कट न हयो वेंदो। पाणी खे रस्तो ॾियण जो फ़ैसिलो आपाशी माहिरनि जे मुशावरे सां कयो पियो वञे। हैदराबाद में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे इतलात वारे सूबाई वज़ीर शरजील मेमण चयो त सखर ऐं गुरू बैराज ते पाणी जे वहिकरनि में लाथ थी आहे। समूरे मुल्क में एमरजेंसी वारी सूरत हाल आहे। फसल मुकम्मल तौर तबाह थी चुको आहे। हिन चयो त मंछर ढंढ जी सतह 1 फुट घटिजी 122.3 RL थी चुकी आहे। शरजील मेमण जो चवणु आहे त जिन जा घर बहाल थी विया आहिनि उन्हनि खे पंहिंजनि इलाइक़नि ॾांहुं मुंतक़िल कयो पियो वञे। नाज़ नवाज़ ऐं ॿीहर अहम ख़बर शेयर पिया कई त सूबाई वज़ीर शरजील मेमण चयो आहे त वॾे वज़ीर कुर्बानी ॾेई पंहिंजी ज़मीन ऐं फसल ॿोड़ाए छॾियो आहे। कंहिंजी ख़्वाहिश ते कट न हयो वेंदो। पाणी खे रस्तो ॾियण जो फ़ैसिलो आपाशी माहिरनि जी मुशावरे सां कयो पियो वञे। हैदराबाद में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे इतलात वारे सूबाई वज़ीर शरजील मेमण चयो त सखर ऐं गुरू बैराज ते पाणी जे वहिकरनि में लाथ थी आहे। समूरे मुल्क में एमरजेंसी वारी सूरत हाल आहे। फसल मुकम्मल तौर तबाह थी चुको आहे। हिन चयो त मंछर ढंढ जी सतह 1 फुट घटिजी 122.3 RL ते अची चुकी आहे।